भैंसी ल काबर देखावत हे? चुप चाय पी ना सारा, फेर जड़क बड़क गोठियावत हे। ले ना चाय धर ना रे रोगहा, तहन एती तेती गोठ ला गोठियावत रहू। ला दे दाई, तोर चाय पी के मोर चोला ह तर जही। ए, दुटहा भिखारिन हे तो चाय पिए बर ओतेक दूरिहा लाए हे। ये ले गा दाऊ, दे भौजी दे। कहाँ कहाँ कुकुर लेड़ा खूंद के आए तेन भौजी कहाथे रोगहा। माँ के कसम, मैं जहर खा के मर जतेंव तेन पोसातिस रे, कहाँ कहाँ इकर घर चाय पिए बर आगे मैं। सुन रे भोभला, देख तोर बर डौकी खोजे ल जात हन ना, त जादा टैं टैं झन गोठियाबे। चुप, तैं ह कुर्सी में कोंदा लड़का बरोबर बइठे रहिबे, जेन बात करना हे तेला मैं अउ कढ़ी सियान होके करबो। कइसे कढ़ी, बने कहत हंव नहीं? अरे भोभला, पकलू ह एकदम चार आना के बात करत हे, ओखर बात ला सुने रह बने। हाँ, सुन तो डरे हंव, बढ़िया लगिस हे। जब तोर ससुर तोर नाम पूछेगा ना, त मात्र भोभला डाउन हरे अइसे कहिके भसकीबे, जादा लफर लफर झन गोठियाबे। हाँ, हाँ, ठीक हे, वइसने कहिहूँ, My name is Bhobhla Don। अउ कतका पढ़े हस कहिके पूछ परही त कइसे कहिबे रे भोभला? मैं ह पांचवीं में पांच बार फेल हंव कहिके बताहूँ नहीं जी। अबे सारा गधेड़ा, वइसे नहीं बोलना हे रे, तें ह त मरवा देबे तइसे लगथे। अउ का बताहूँ रे भाई, सच तो बतावत हंव ना। अबे टूरी खोजे जाबे त अब्बड़ के झूठ बोले लगथे रे। तोला कतना पढ़े हस कहिके पूछही ना, त मैं ह कॉलेज करे हंव कहि देबे। अउ कहाँ तोर रिजल्ट देखा कहिही त कइसे करहूँ? रिजल्ट कहाँ हे कहिही त मुसवा चुन दिस अइसे कहि देबे। अरे वाह भाई कढ़ी, काय दिमाग बताहस यार, मजा आगे। अउ मान ले जाए तोर बाबू के नाम ला पूछ दिही त काय कहिबे? तोर दाई के डौका सारा भिखारी ह, तुमन ह का चाय पिए भर बर जावत ह रे, मोर दाई ददा के नाम ला तुमन ह नहीं बताहू बे। अबे भोभला, तोर दाई ददा के नाम ला हमन ह बताबो ना रे। देख ना ये सारा कढ़ी दिमाग खराब करे बर एक ठन ला पूछत रथे। जा अपन दाई धरा सारा, जा, अब मैं कहीं बताबे नहीं करों, चुपचाप चाय भला पीहूँ। नहीं, नहीं भाई कढ़ी, वइसन मत करबे यार, अतका दूर तोर गाड़ी में बइठार के लाहन पेट्रोल खइता। लेंटर सारा मैं उतर जाथों, जा तुम पकलू दूनो जाओ। अरे रहा ना रे साले कढ़ी, ये दे टूरी देखे बर आथन तेन गाँव ह आगे। त देख ना बे, ये टूरा भोभला का का कहत मोला। ये रे टूरा भोभला साले, तोला शुरू समझाओं, जादा चपर चपर झन बोलबे कहिके, फेर चालू होगे तोर मुँह हा। ले त चुप्पे कोंदा बरोबर बइठे हंव भाई, कहीं नहीं बोलंव मैं ह। साले हो, अतका दूरिहा आगे ना तमाशा करत हे। जय राम गा सियान मन ला। अरे जय राम बेटा, जय राम रे। तुमन ह कोन गाँव के हरो रे बाबू हो? हमन ह बेरजत्तापुर के तान गा भैया। अच्छा, त हमर गाँव म काय करे बर आए हो? हमन ह लड़की खोजइया तान गा, तुंहर गाँव में एकाक झन बिहाव के लइक होही तेन लड़की बता दव भाई। हमर गाँव में चार पांच झन टूरी मन के शादी होवइया हे का भतीज? हाँ, हवे तो कका, ओ टूरी चांदनी हवे, ओ टूरी सुरेखा हवे, दू तीन झन अइसने अइसने हवे ना। त एकाक झन के नाम ल बता दव गा सियान हो। त तुमन ला कइसन टाइप के सगा चाहिए रे बाबू हो? गौंटिया असन धुन, मीडियम वाला धुन, गरीबहा वाला? गरीबहा असन ला बताबे गा मंडार, काबर कि हम मन ह गरीब हरन ना। अच्छा, गरीबहा असन सगा चाहिए, त जाव ना ओदे कोलकी में बंसीलाल के घर कदे हरे कहिबे तहन बताही। हाँ ले ठीक हे भैया, धन्यवाद। चलो रे। घर में कोन हो गा सियान हो? तुंहर टूरी ल देखे बर आए हन, जल्दी आव ना गा। चुप रे सारा कढ़ी, वइसने कोन ह कथे रे? अरे उसन नहीं कहे का भाई पकलू? तहाँ चुप रहा रे सारा, मैं ह त बात करत हंव। हाँ कइसे जी, कहाँ के हरो तुमन ला त मैं ह नहीं चिन्हत हंव रे भाई। हमन बेरजत्तापुर के हरन गा सियान, टूरी खोजे बर आए हन। त ये दे तुंहर गाँव में पता लगाए हन त तोरे नाम ला बताइस रे भाई, तेकर सेती आए हन तुंहर घर में। अच्छा ले आवा, आवा, बइठा, बइठा। ए खुशबू के मम्मी, लड़का वाले मन ह खुशबू ल देखे बर आए हे वो, खुशबू रेडी करवा के ला। सगा मन ला राम राम गा, राम राम। राम राम सगा, राम राम। त कदे लड़का बर तुमन ह लड़की खोजे बर आए हो जी? ओ दे चश्मा पहिर के कोनहा म बइठे न ढेरवा असन टूरा, तेखरे बर लड़की देखे बर आए हन सगा तुंहरे घर। अरे त लइका ह सही ढेरवा हे का जी? लइका ह अंधरा ढेरवा नहीं हे रे भैया, ओ बने टक टक ले देखथे गा। आ चश्मा पहिन पहिन के टकरहा हो गे हे, त पहिनेच हवे बेचारा, कइसे करही? अच्छा ठीक हे, ठीक हे, त तोर का नाम हे गुड्डू? मोर नाम हे मिस्टर भोभला, अउ गांव के मन ह मोला प्रेम से भोभला डॉन कथे। त कइसे तुमन ह एको झन सियान ल धर के नइ आए हो भाई, एकदम लइका लइका जात आगे हो डौकी खोजे बर? बात अइसे हरे गा सियान, अब ये टूरा के दाई ददा ह धान उन के बूता ल करत हे, अउ हमन रहेन ठेलहा त हमन ह सुर बनाए हन। चल रे भोभला, अब तोरे बर टूरी उरी खोजे ल चल देथन, अइसे भी खाली बइठे हन कि सुर बना के निकले हन गा। अच्छा ले, कहीं नहीं हे गा, बढ़िया करे हव। अउ लड़का के कतेक उमर होवत हे जी? जादा उमर नहीं होवत हे गा, ये टूरा त अभी दूध पिया लइका ताय गा। ये दे जस्ट 21 साल ह पूरा होइस हे, ये दे लड़की खोजे चलत हे। अच्छा ठीक, अउ कतना पढ़े हस बाबू रे तैं ह? मैं ह कॉलेज करे हंव, कॉलेज। अच्छा, तहने कॉलेज पढ़े के बाद काय काम करत हस? कहीं नहीं, ये दे बस लंग लंग एती तेती गिंजरे बूता चलत हे। हाँ तेरे सारा भोभला बोजारा। नहीं गा सियान, ये टूरा कहे के मतलब ये दे टूरी खोजे बर लंग लंग किंजरत हन, अइसे कहत हे गा। अच्छा जी, मैं ह अंते समझ गे रहेंव निपोर। ले ना, ले ना, जेन ला पूछना हे, तेन ला पूछ ना गा, एमा का शरमाए वाला बात हे? हाँ जी, तहू मन बने कहत हव, काबर कि आघू चल के कहीं बात नहीं आना चाहिए, है नहीं? का गा, अभी जेन पूछना हे, तेला बढ़िया फरी फरा पूछ ले रहा रे भाई, बाद में तमाशा मत होए। त तुंहर कतेक कन जमीन जगह हवे जी? तोर मुंह ल बंद कर ले बे, सारा मच्छर घला खुसर जही। इकर घर 2-3 एकड़ हवे गा, वो अधिया रे घाव कमाथे एकात कन। अउ के भाई होथे ये मन ह? ये टूरा ह अपन दाई ददा के एकलौता हरे, तेकर सेती चढ़ बढ़ गे हे सारा ह। अउ एकर बहिनी वहिनी नहीं हे गा? अउ कोनो झन नइ हे गा, ना तो एकर दीदी हे, ना तो एकर भांटो। महीं ह जाथों राखी बांधे बर। अब जेन हवे तेन हवे रे भाई, भगवान के देन ला कोन ह रोक सकथे, हे नी? हाँ सगा, आपो मन बने कहत हव, लेकिन बड़ बेर होगे गा, एक एक ठन बात ला खोदिया खोदिया के पूछत हव। त तुंहरो घर के लड़की ल देखाहू तब गा। अरे हाँ रे बाबू, महूँ सुरे सुर में भुला गे रहेंव। ए खुशबू, ला बेटी, चाय धर के ला। ये ले चाय। ला दे। ये ले चाय। दे दे, बिहनिया के ले पिए हँव। अई त तुमन ह तो तीनों झन एके दिखथव दादा, कोन ह डौकी खोजे ला हे तेला हमला बतात नइ हव। अरे ये दे, ये टूरा चश्मा पहिर के बइठे हे, तेखरे बर तो खोजत हन वो। अई इही हरे गा मोर होने वाला डौका। हाँ, हाँ, इही हरे तोर डौका, बने देख ले रहा गुरेर के। ये दे जी डौका चाय। हाय रे मोर मोठल्ली मयारू, तोर का नाम हे वो? अई मोर नाम हे खुशबू। ओहो, तोर नाम ला सुन के मोर केरा बारी में गोंदा फूल फूल गे माँ कसम। ले ना पहिली चाय पी ना निपोर, मोला लाज लगत हे। हाय रे मोर लजवंतीन, मैं मर गया तेरे मया के मारे। ये दे बाबूजी चाय। ले बेटी, मोला नी लगे वो, बिहनिया चाय पियत हँव, मुँह सिट्ठा गे साले हे। त सगा लड़की कतेक उमर होवत हे गा? ओही 19-20 साल होवत हे जी, अइसने अंदाजा। अच्छा, अउ कतेक पढ़े हे लड़की ह? ओही कॉलेज पढ़े के बाद एमए ओमए करे हे। अउ तोर के झन लोग लइका होथे गा? दू झन टूरा हे अउ एक झन टूरी ताय रे भाई। अच्छा ठीक हे, बढ़िया रहा, चाय पी लेथन तहन गोठियाबो। हाँ, पहिली चाय पी ले ला, नहीं ते जुड़ा जही। अउ तहूँ मन ला कहीं कुछ पूछना होही त पूछ लो रे भाई। भइगे, होगे सगा, सबे बात ल पूछ डरेन। अउ तोला कहीं कुछ पूछना होही त पूछ ले रे भोभला, नहीं त बाद में आघू चल के हमर नाम मत लेबे रे साले। हाँ, मैं ह एक ठन बात पूछत हँव गा सियान, झूठ लबारी मत बोलबे भाई। हाँ, ले ना, जेन पूछना हे तेला पूछ ना रे बेटा। तोर बेटी के कोनो डहर चक्कर उक्कर थोड़ी ना चलत हे। तुँहर जात के मैं ह पैदा मारूँ साले, अइसने सवाल कोन पूछथे बे? ये सारा बोजर्रा कहीं नहीं जाने सियान, जतर कतर सवाल पूछ परी, भोरहा से मैं ह माफी मांगत हँव ओखर बर। साले हो तुमन ह सियान बन के आहो रे, रहा तुँहर मजा ल बतात हँव मैं। अरे भागो रे, नहीं त मरत ले मारही डोकरा हा। तुँहर ऐसी के तैसी साले हो। अरे दादा रे, राम राम में बचे हन रे। हाँ भाई पकलू, डोकरा हा हंसिया धर के कुदावत रहिस, एकर दई मारो तेन ह। काय निपोर तहूँ मन ह एक आध कन डरा जात हव। तोरे कारण तो ये सब कांड हा होय रे सारा भोभला। मैं ह काय करे हँव भाई? तोर टूरी के सेटिंग हे कि कोन ह पूछिस बे? त ओखर ददा ह किहिस हे जेन बात ला पूछे बर हे त पूछ ले कि तेकर सेती पूछे हँव मैं ह। सारा ढेरवा, त ओही बात ला बाद में नहीं पूछन सकते रे, आघू में पूछे का जरूरत हे सियान के? मैं नहीं जाने, जेन होगे तेन होगे, सारा ह अपन सतौरी धराय। अइसने तोर बर हमन डौकी खोजे जाबो ना रे सारा भोभला। ले त भाई पकलू, आज के बाद वइसे नहीं बोलवाय, ले चल। मैं अउ तोला बारंबार डबल चेता देथँव रे भोभला, सारा जतके पूछत ना ततके ल बताय करते हैं, आय बाय झन गोठियाय कर। अरे दद्दा, जान तो डरे रे भाई, अब आज के बाद वइसन टाइप से नहीं गोठियाँव मैं ह। अब तो मोला माफ कर दे यार। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, माफ करत हँव सारा। लेकिन उकर घर के टूरी ह तोला कइसे लगिस रे? टूरी ह तो एकदम गजाला दिखत रहिस भाई। ओहो, एके नजर में पसंद आगे का रे भोभला? हाँ भाई पकलू, मोला ना एके नजर में पसंद आगे, एकदम गोलइंदा भांटा बरोबर दिखत रहिस हे। चल बे, कइसे कइसे गोठियाथस सारा, मोला तो मेचका मुंह बरोबर दिखत रहिस रे टूरी ह। नहीं निपोर, बढ़िया रहिस हे, तहूँ अलकरहा गोठियाथस। वइसे ओकर का नाम रहिस यार, मैं भुला गेंव। ओ टूरी के नाम तो खुशबू रहिस बे। तभे एकदम मोंगरा फूल बरोबर ममहात रहिस भाई। ले तो चलो ना रे, अउ टूरी खोजे ल जाबो धुन नी जाबो तेला बने बता भाई। कइसे रे कड़ही, अउ टूरी देखे ल जाबो धुन, भाई के मन ह माड़ गे रे। अबे टूरी देखई अउ चाहा पिए में त मजा आ जाथे रे, चलो बे अउ जाबो। अरे पकलू निकाल ते तोर बुलेट ला। हाँ ले चल बइठ रे मोर बुलेट में। हाँ चल गड्डी ल जावन दे रे पकलू। हाँ, भर्रम, भर्रम। ए गा सियान, ढेलू बइगा तोरे नाम हे का गा? हाँ, मोरे नाम तो ढेलू बइगा हरे रे बेटा, का काम हे बतावा? ए, तुंहर घर लड़की हवे कि सुने हन गा, तेने ला देखे बर आए रहेन हमन ह। अच्छा, लड़की खोजइया हरो? हव गा सियान, बने जानेस गा, हमी मन तान लड़की खोजइया। त कोन गाँव के हरो जी तुमन ह? ओ, टेंगनापुर के तीर में एक ठन बेरजत्तापुर नहीं हे गाँव, तेने गाँव के हरन। अच्छा, ले आओ, बैठो, बैठो। भाई पकलू, डोकरा हमन ला कुर्सी में बैठार के अपन ह कहाँ चल दिस रे? ये ददा, टंगिया लाए बर थोड़ी ना गे रे, हमन ला मारे बर। ना हे रे साले पागल, अपन बेटी ल बताही नहीं रे, सगा मन आहे त तैयार वैयार हो जा, चाय वाय बना ले, अइसे कहिके। हो जा रे भाई, मोला तो कुछ डाउट लगत हे। ओ अरे यार कड़ही भाई, अतेक मत डराय कर ना यार, का खूब में खूब मारही, कतेक ला मारही, दू मुटका मारही, चार मुटका मारही, तहन जाय रे कि तो छोड़ही के। तोर बाबू के ऐसी तैसी, तेहे चुप्पे रह सारा भोभला, तोरे सेती ये सब कांड ह होवत हे। कते जगह का बोलना हे, का नहीं बोलना हे, कुछ पता नहीं हे, सारे पोंडा दिमाग के ला। आ गे मार डौकी देखे बर मटमटावत। अरे कड़ही तो मुंह बंद कर सारा, इहाँ सगा घर आके हे, इसने तमाशा झगरा उगरा करबे रे। कतेक झगरा करइया हस ते सारा, गाँव करे कर ना झगरा। ये टूरा ल देखे मोर दिमाग खराब हो जाथे, चुप रहे बर कहि देनी, पकड़म फेंक के मार दूँ। अबे भोभला तेहे ज्यादा मत बोले कर साले, चुप रहे कर, हमन संभाल लेबो सब ला। हाँ ठीक हे ना भाई, मैं एकदम कोंदा बरोबर बैठे रहा है। हाँ, ओदे, ओदे सगा आवत हे, चुप रहा। अउ कइसे तुमन ह लइका लइका ह लड़की देखे बर गिंजरत हव रे भैया, का झन सियान ला नहीं धरते जी? अभी ना का हे ना बाबा, धान पान के काम ला सब बाबूजी मन ह करत हे, त अभी हमन लइका लइका देख के आ जाथन, अइसे के निकले हन। नहीं भाई, तभो ले गाँव के का झन सियान सामरथ मनखे ल धर के लाते त अलग बात होतिस जी। त हमर से जमत हे धुन नी जमत हे, तेला बता दे बाबा। बबा, हमन चल देबो तुंहर घर ले, काबर सियान मन के नाम ल लेवत हस? हमू मन ह तो सियान मन के गोठ बात ल धर के चलत हन रे भई, एमा का दिक्कत हे? हमू मन जानत हन सब बात ल। नहीं, वइसे मोला कोई दिक्कत नइ हे, बढ़िया करे लइका लइका जात अपन लड़की खोजे बर निकले हे त। त गा, ओही कहना त मोरो हे रे भई। त कदे लड़का बर तुमन ह लड़की खोजत हो सगा? ये दे, ये दे, चश्मा पहिर के बइठे तेन टुरा बर ताय। अच्छा, हाँ, बढ़िया दिखत हे गा लइका ह, साउथ के हीरो मन कस। वाह रे भोभला, तोर ससुर ह तोर तारीफ करत हे रे। नहीं त मैं ह त हीरोच बक के दिखथंव निपोर, तुमन तो देखबे नइ करे हो बढ़िया ढंग से। हाँ, साउथ के हीरो अउ पाबे तहन जीरो। लेकिन वो लड़का के दांत ह पूरा सर गे हे यार, का हिसाब से तुमन लड़की खोजे बर आए हो? नहीं बबा, एखर दांत ह सरे नइ हे गा। मोला तो गुटखा खवई के मारे एकर दांत ह पूरा सर गे हे, तइसे लगथे रे भई, तुम झूठ मत बोला। कहीं हमन ह तोर करा झूठ बोलबो गा, सियान होके? एक दिन के बात हे बबा, चूल्हा में एखर दाई ह रोटी सेंकत रहिसे, गांका रोटी ला। अउ ये ह मार खाहूं कि खबर खबर धरत रहिसे, त गरमे गरम अंगरा धरा गे, मुंह खा डरिस खबर खबर। एकर दांत ह पूरा जर गे। त अभी खाए पिए में दिक्कत थोड़ी ना आथे एखर दांत में। आज थोरको दिक्कत नइ आय गा सियान, जेठौनी के दिन के बात हरे, दू डंगनी गन्ना लाए रहेन हमर घर, अउ ये टूरा ह 10 मिनट में ओकर फोकला छील छुला खा डरिस कब खान। हाँ भई, एतेक पावर हे जी तोर दांत में, सरहा दांत में। हाँ गा सियान, एखर सरहा दांत में भारी पावर हे, जब झगरा उगरा होथे ना, त किटकिटा के कुकुर माकर बरोबर चाबथे। अच्छा, त तोर का नाम हे बेटा? मोर नाम हे मिस्टर भोभला, अउ गांव के मन ह मोला प्रेम से मिस्टर भोभला डॉन अइसे कथे। गांव वाले मन ह तोर नाम ला घलोक बढ़िया रखे हे, मिस्टर भोभला डॉन। हाँ, पूरा सोच समझ के रखे हे गा, बढ़िया घलोक रखे हे। अउ कहाँ तक पढ़ाई करे हस रे बेटा? ए, हमर गांव के स्कूल हे ना, तेखर ओ पार के जात ले पढ़ाई करे। अबे सारा बैल बुद्धि, कतना कक्षा तक पढ़े हस अइसे कहत रे? 12वीं के बाद सीधा कॉलेज के पढ़ाई करे हंव बबा। अउ तुंहर गोत्र के का नाम हे? हमर गोत्र के नाम हे मुसवा लेड़ी चार दाना। अउ तुंहर गोत्र के का नाम हे बबा? एके थोड़ी ना होवत हे गा। नहीं, एके नइ होवत हे, हमर गोत्र के नाम हे मुसवा लेड़ी 56 दाना। ये दे, दोनों झन के बढ़िया मिलन खात हे गा, ये मुसवा लेड़ी तीन दाना अउ तुंहर मुसवा लेड़ी 56 दाना। हाँ, गोत्र ह बढ़िया मिलन खावत हे। अब लड़की लड़का के पसंद हे, मिलन खात हे धुन नइ खात हे, तेने ह मेन हरे रे भई। हाँ बबा, सही कहत हव आपो मन ह। अब हमू मन ह लड़की वड़की ल देख लेबो त हमू मन ल समझ में आही गा। त का काम करथस बाबू तें ह जी? मैं ह अपन होके कहीं नइ करंव गा, बाबू मन ह चल धान लुए ल चल किथे त धान लुए ल जाथंव। अउ बइला भैंसा कोबा ल हेर दे किथे त बइला भैंसा कोबा ल हेरथंव। बस इहीच बुता हवय मोर। हाँ बबा, ये दे सब खेती बाड़ी ह चलत हे, काबर कि नौकरी वोकरी त मिलना एकदम मुश्किल हो गे हे। पढ़इया लिखइया मन ह सब बेरोजगार हो गे हे। ला बेटी, चाय लावो। ये ले गा दाऊ चाय। तोर का नाम हे नोनी? अरे, मेरी नाम है कुमारी नखोदरी। नखोदरी नाम हे तोर वो? हाँ, मेरी नाम कुमारी नखोदरी है। अउ कतना तक पढ़े हस? ले ना पहिली चाय कप ला धर ना निपोर, गरम हे, अब्बड़ के जरत हे, तहन पूछत रबे। हाँ, ले अब बता। 12वीं के बाद कॉलेज दू बेर ले करे तहन हो गे, अउ ये दे बिहाव करे के उमर ह मोर हो गे। तोर आवाज ह तो कंचन जोशी के छोटे बहिनी बरोबर आवत हे, मस्त। अई त गा, हम तो एक ले सेक गाना गाथन निपोर, काला जानथस? ले रहा, YouTube में सर्च मार के देखहूँ, का नाम हे बताबे। हाँ, हाँ, बताहूँ, रहा चाय ल बांटन दे पहिली। ये ले जी चाय। भाई कढ़ी, हमन तो लड़की देखे बर आए रहे रे, भैंसी ल काबर देखावत हे? अब चुप चाय पीना सारा, फेर जड़ंग बड़ंग गोठियावत हे। ले ने चाय धर ले रोगहा, तहन एती तेती गोठ ला गोठियावत रहू। ला दे दाई, तोर चाय पी के मोर चोला ह तर जही। ए, झूठा भिखारी नहीं तो चाय पिए बर ओतेक दूरिहा लाए हे। ये ले गा दाऊ, दे भौजी दे। कहाँ कहाँ कुकुर लेड़ा खूंद के आए तेला भौजी कहाथे रोगहा। माँ के कसम, मैं जहर खा के मर जतेंव तेन पोसातिस रे, कहाँ कहाँ इंकर घर चाय पिए बर आगे मैं। भाई कढ़ी, ये ह तो पूरा डौका जात ला पार कर दे रे। जल्दी चाय पी रे भाई भोभला, तहन एमे ले खसकबो पकलू अपन सतौरी धराए। हाँ भाई, कहाँ कहाँ आगे ने सारा फदामा घर। कैसे गा सगा, हमर बेटी ह बने लगिस गा, पसंद आइस? हाँ, बढ़िया दोहरी देह के लदलद ले हवे। ले गा सगा, पहिली चाय पी ले तहन गोठियाहू। वाह, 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 क्या चाय बनाए हे गा तोर बेटी ह, एकदम मंदरस बरोबर। अई त गा, हमर बेटी ह तो एकदम एक ले सेक खाना बनाथे निपोर। देखत हस रे कढ़ी, ओखर दाई ह कैसन फेंक फेंक के गोठियाथे। इहाँ चाय ल चासनी बरोबर बनात रहे, वह एक ले सेक खाना बनाथे कहत हे। काहे चीज में ठिकाना ह नइ हे रे, पूरा लेदरी असन हवय। हाँ, तुंहर बेटी ह दिखे में घलोक बढ़िया सुंदर हे अउ खाना वाना बनाए में घलोक बढ़िया मस्त हे। दिखे में मस्त हे त का होगे, कैसे भाई कढ़ी? शरीर ह तो ओखर पूरा भैंसी बरोबर हवय। चल मेर खसक रे भाई भोभला, मोर अब्बड़ के हंसी आवत हे। ले तो ठीक हे सगा, अब लड़की लड़का के जम जही त हमरो रिश्ता पक्का हे रे भाई। हाँ ठीक हे ना बाबा, महू ह लड़का ल बढ़िया पूछ के बतावत हंव, आपो मन ह लड़की बढ़िया पूछ लूहू। हाँ हाँ, जरूर जरूर। चलो रे बाबू हो, जाबो। अरे ए टूरा मन ह कतेक बेर के चल दे हे गा। ले तो सगा, महू निकलत हंव। हाँ ठीक हे, ले बताबे।